जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। तो खबर छत्तीसा के शुरुआत करबो। कांकेर म कांग्रेस ह प्रेस कॉन्फ्रेंस करत बड़े खुलासा करे हे। भाजपा के प्रत्याशी ऊपर बलात्कार जैसे गंभीर आरोप लगाए हे। दरअसल ये मामला झारखंड के जमशेदपुर जिला के थाना टेलको म अपराध पंजीबद्ध हे। अनैतिक देह व्यापार निवारण अधिनियम के मामला दर्ज हे। कांग्रेस के ये बड़े खुलासा ह भानुप्रतापपुर उपचुनाव म भाजपा ला बहुत बड़े असर पड़ सकत हे। कुल पांच आरोपियों की गिरफ्तारी हो चुकी है। प्रमुख आरोपियों के सीडीआर विश्लेषण तथा पीड़िता के पास मौजूद फोन एवं डायरी के अलावा पीड़िता के बयानों के आधार पर अन्वेषण को आगे बढ़ाया और इस मामले का खुलासा हुआ। मामले में अब भी विवेचना जारी है। प्रकरण में कुल पांच आरोपियों की गिरफ्तारी हो चुकी है और झारखंड पुलिस अन्य आरोपियों की धरपकड़ करने के लिए अग्रिम कार्यवाही कर रही है। भाजपा के प्रत्याशी ब्रह्मानंद नेताम को एक नाबालिग लड़की के यौन शोषण और उसे देह व्यापार में धकेलने के मामले में आरोपी बनाया गया। इसका कोई उल्लेख नेताम ने अपने नाम निर्देशन पत्र में नहीं किया है। माताओं और बहनों की रक्षा की दुहाई देने वाली भाजपा ने एक ऐसे व्यक्ति को प्रत्याशी बनाया है जो कमजोर वर्ग की एक नाबालिग बच्ची से बलात्कार और उसे देह व्यापार में धकेलने का आरोपी है। ब्रह्मानंद नेताम जैसे आरोपी आखिर किस मुंह से खुलेआम घूम रहा है? ब्रह्मानंद नेताम के कृत्य से पूरे छत्तीसगढ़ का मुंह शर्म से झुक गया है। छत्तीसगढ़ महतारी भी आज अपने ऐसे कपूत के कुकर्म पर आंसू बहा रही होगी।